दोस्तों, आपने एक बहुत ही अच्छी जाणकारी, ज्ञान री बात है कि देखो, विद्वान लोग कह्यो है कि इण संसार रे मायने छह एड़ा बहुत ही खतरनाक दुख है। ए है जको छह दुख जिण आदमी रे लाग जावे तो बिने बिना अग्नि उण आदमी ने जळाई दिया करे कि भाई अग्नि हूँ तो हर चीज जळिया करे, पण बिना अग्नि बिने शरीर रे मायने वो दुख भोग भोग और मन रे मांई वो चिंता कर कर और कुड़ापा कर कर न बिना अग्नि वो जळ जाया करे है। तो विद्वान लोग देखो छह एड़ा मोटा दुख बताया है। तो आप सब लोगां रे सामी मैं एक आ ज्ञान री बात पेश करूं। और रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल में म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माताजी री, नूण प्रणाम और जय सिया राम। तो दोस्तों, अब देखो, विद्वान लोग एक केड़ा छह मोटा दुख टाळिया है कि ए जका छह दुख जिण आदमी रे लागू हुवे है, बिने बिना अग्नि जळाई दिया करे। अब देखो मनोहर सिंह जी, विद्वान लोग कई बातां बताई है। अच्छा। कि सर्वप्रथम एक ही नंबर माथे बतायो है कि जिण आदमी रे पत्नी रो वियोग। अच्छा। कारण पत्नी वियोग दो तरह हूँ बतायो है। अच्छा। म्हारे बूढ़िया कनूं जड़ी सुणियोड़ी है, जड़ी श्रोतां आगे पेश करां। कि एक तो सता पत्नी होते तका आपस रे माई बारे खटपट, खटपट, खटपट लड़ाई झगड़ो बेतो रेवे। अरे सा। और कणई कणई रिसाणो करन जावे जो महीना 2 महीना ही नी आवे पीर हूँ। अर कणई 2 साल ही आवे कोई नहीं। अब अठीने तो बिण आदमी रे गरीबी, अर अठीने जको बा बड़भागण इने एक तरीका री तेज हबाव री मिलगी। हाँ सा। अब वो पत्नी है जको बा पीर में बैठी, वो जावे मजूरी करन लेन आवे, शाम रा कायो होयोड़ो आवे, तो बिने तो दो रोटी हाथे बणावणी हाथ री बात रही कोई नहीं। अब वो भूखो तिरसो ही होई जावे, तो इणूं मोटो तो पछे दुख कांई वे है। अच्छा। अब वो मनोहर सिंह जी मन रे मायने कुड़ापा करे, देखो थे म्हारा माइत म्हाने परणाई तो दिया। अच्छा। पण हमें बड़भागण एड़ी मिली, अर बिना माइत संस्कार दिया एड़ा जको पीर में तो देखो मनोहर सिंह जी, आ एक रीस री बात नहीं है। अच्छा। कि अगर पिता रे घरे बेटी जीवन भर जे रह सके जणे तो बिने परणावे क्यों? अच्छा। पण कारण के आ संसार री रीत है के घर री बेटी ने परणान पराये घर भेजे। हाँ। और पराये घर री बेटी है जको आपरे बेटे रे साथ में परणा अर बिने बहू बणान लेन आवे। अरे सा। तो एक भगवान रो है जको बणायोड़ो नियम है। हाँ सा। जद देखो कवि कांई कह्यो मनोहर सिंह जी। अरे सा। काया, आ काया है, जको जित्ती उम्र लिखी है, बा उम्र पूरी होणे रे बाद में 1 सेकंड ही रह कोई नहीं। काया माया, माया है, जको अच्छे शुभ कार्य रे माई खर्च करे, अर हरेक ही बहन हूँ, बेटी हूँ, अच्छो बढ़िया है, जको बारी आत्मा राजी राखे, आए गए अतिथि ने भोजन करावे। हाँ सा। अर मंदिर में ही है जको दान करे, अर गौशाला में, ए जको अनाथ आश्रम में, धर्मशाला में वो दान करे, लो सा, म्हारी तरफ हूँ है जको ए अनाथ आश्रम में दो कमरा बणाई दो। अरे सा। तो अच्छो सुफल कार्य रे मायने माया भगवान दी है, न अच्छे काम रे माय काम लेवो। अरे सा। अर तो बा माया दिन दूणी न रात चौगणी तरक्की वे। हाँ सा। एक भगवान माया घणी दी, अर बिने इच्छा तो वे के इण जगह आपां 1 लाख रुपया कमाई लेवां। अरे। अर बिना किस्मत हूँ भगवान री कृपा हूँ वो 10 लाख कमाई है लेवे। अब देखो मनोहर सिंह जी, माया है जको इणो तप हरेक हूँ झिले कोनी। हाँ सा। जणा बिने वो मन रे माई अभिमान घमंड हो जावे। अरे सा। हरेक जगह जाए जठे कहे म्हारा जेड़ो कपड़ो जैसी फगवाड़ा रो टिप टॉप रो हरेक हूँ लाईजे कोनी। अरे सा। अर म्हारे है जको बढ़िया घासिया ने एड़ा हूतरा माचा ने एड़ा पिलंग है। हाँ सा। अर म्हारे जेड़ो मकान गांव में किणूं बणे कोई नहीं। जणा वो ज्यादा घमंड करी, अर जे कोई छोटी मोटी बात कोई टाबर ही आपस में छोटा छोटा लड़ लिया वे, तो सीधो ही कहे, मैं जाणूं म्हारे 10 लाख जेब मूं पड़गा। हाँ सा। अर थने तो मैं ठा ई लगाई। अर म्हारे कने माया री कमी नी है, मैं खरीद लूं थने गांव रा ने। हाँ सा। जणा भगवान देखे रे, आपां इने पैसो दियो आन, वो तो गांव रा ने खरीदण लागो। अरे सा। तो पछे बा माया है जो मनोहर सिंह जी 12 साल हूँ बती रह कोई नहीं। और एक बढ़िया अच्छा धर्म कार्य में, शुभ कार्य में माया खर्च करे तो दिन दूणी न रात चौगणी तरक्की करे। अरे सा। अर आपरो बढ़िया अच्छो धंधो करतो रेवे तो आगे हूँ आगे बढ़ोतरी वे। अच्छा। तो काया माया पावणी, एक अपण घरे कोई भी मेहमान आयोड़ो वे, हाँ सा। तो वो एक रात रुक जा, दो रात, चार रात रुक जावे, पण वो आयोड़ो मेहमान है जो कोई बास तो अठे बसे कोनी। नहीं सा। काया माया पावणी और कन्या घर होय, कन्या नांव बेटी ने, हाँ। के भाई बेटी है तो 18 साल, 20 साल री होगी तो बीने तो परणान भेजणी पड़े है। भेजे सा। पण ता उम्र तक घरे राखे कोई नहीं। काया माया पावणी और कन्या घर होय, रोकी किणी रे नाई रुके, ए ऊँट चले पथ खोय। खोय। अरे मना मुख राम रटीजे रे, पड़ियो जस कयूं ना लीजे रे। अरे सा। के आदमी ने कदे भी मन रे मायने मनोहर सिंह जी अभिमान नी करणो चाहिए। नहीं करणो सा। अब देखो मनोहर सिंह जी, विद्वान लोग कांई कह्यो है हाँ सा। के पत्नी रो वियोग इणूं खोटो कोई संसार में काम कोई नहीं। के या तो भाई एड़ी कोई ईश्वर री कुदरत हुई, अर बा इत्ती उम्र लिखान लाई, बा पत्नी जाती रहे हाँ सा। राम जी रे घरे। अरे। तो वो पति जीवन भर याद करे बीने, हे भगवान, देखो थे जोड़ो बिछड़ गो। हाँ सा। अर आज मैं बहुत दुखी हुयोड़ो, आपे हाथ बाळूं, रोटियां बणाऊं। अरे सा। तो बीने बो है जको अग्नि में जळे जितो बीने बो दुख मिल। अरे। नंबर 1 तो पत्नी रो वियोग, और नंबर 2 में विद्वान लोग कह्यो है मनोहर सिंह जी, हाँ सा। के परिवार में और रिश्तेदारां रे मांई कठे भी बो जावे तो बीने जावता ही मायनो पाड़ बेइज्जत कर देवे। हाँ सा। तो वो जको रिश्तेदारां में और परिवार में, गांव में बैठे जठे इज्जत नी पावे, बेइज्जत हो जावे, तो बीने जीणे में सार है कोई नहीं। आ है दूसरे नंबर बात। अरे सा। अब मनोहर सिंह जी, विद्वान लोग तीसरो दुख कांई बतायो है? हाँ सा। तीसरो दुख बतायो है कि जठीने कोई गांव में जावे, कोई गली में, ढाणी में जावे, जठे मांगणिया ही मांगणिया मिले। हाँ। अर फलाणिया, थारे आंख में लाज है बेटी रा बाप, 5-5 साल हुई है। अर थू मारे कनूं 20,000 रुपया लेगो न देवे ही कोनी। हाँ सा। अर थारे भाई रे की आंख में लाज वे तो ब्याज बळियो आगो न मारा 20,000 हागे हागे ही तू लाई दे। अरे सा। अर की भाई रे इंसानपणो वे तो मारे पया दिया बिना तू जे रोटी खाई तो ठीक को रेला, धूड़ ने मुंडो देला। अरे सा। अब बिण आदमी ने बे माथे घणो ऋण चढ़ियोड़ो, जको कहे के लुगाई रो तो पति घरोधणी हुया करे है आदमी, अर आदमी रो घरोधणी वे माथे बो रिपिया मांगणियो। अरे सा। तो बो आदमी पछे मनोहर सिंह जी घणो ऋण चढ़गो न हमें बीनो पासो फिरे नी, उतार नी सके। हाँ सा। तो बो मरिये समान हो जा, इण जैड़ो दुख संसार में वे कोई नहीं। क्यों? घणो कर्ज में डूबोड़ो वे जण बो तो पछे मोटो दुख वे। अरे सा। अब नंबर 4 रे मायने है, जको मनोहर सिंह जी कांई कह्यो है? हाँ सा। चौथे नंबर दुख बतायो है के दुष्ट औलाद। अरे सा। जको माता पिता रो कह्यो माने नी। हाँ सा। अर थोड़ी देर है जको बारे जावे तो किणूं कळे कर ले। अर स्कूल में जावे तो है जको पाछा आवे जिते कोई हतरे छोरा हूँ है जको वो लड़ाई कर लेवे। हाँ सा। अर एन घर रे आगे ऊबा खेले तो लेन कोई आधे किले रो भाटो किणी घरे फेंके जो के तो कोई रो माथो फोड़ दे। अर नितरी मोकलसर वाली मटकी रा तो पैकेट बोला ये। अरे। अब कानी कानी हूँ गांव रे मायने आवे बीने ओळबा दे, बेटी रा बाप, आछी औलाद है जको थू अठे गांव रे माय लान छोड़ी है। हाँ सा। अर थारे औलाद कंट्रोल में नी वे तो थने ठा कोई नी। हाँ सा। अर थू बेटी रा बाप अठे लाई परा ने एड़ा कपूत औलाद ने थू अठे मारे गांव रे माय लान छोड़ दिया। अरे सा। अब वो देख बोले सा, टाबर है न कोई गलती कर दी वेला। जिते बे एक जणा तो ओळबो देवने आया, जिते दूजोड़ा आवे, बेटी रा बापा, मारे छोरा रे जको स्कूल में थैली मूं किताब काढ़ ली। हाँ सा। जिते एक जणो आवे रे के मारे छोरा रे जको बुशर्ट फाड़ दियो। अरे सा। के अठीनूं आथूणली गली मूं मनोहर सिंह जी आवे, ए भाई, थारे इन छोरा ने हावळो हमजाय दे, नितर पर थने ठा नव पेरी डांग पड़ी है मारे घरे कमरे में खड़ी करियोड़ी। हाँ सा। अर मारे छोरा रा बूट हगरा 900 में लाया जको चोर लिया है। हमें वो किने किने जवाब देवे मनोहर सिंह जी। हाँ सा। तो एड़ी कपूत औलाद काम री वे कोई नहीं। कारण के माता पिता ने नीचो झकावे अर माता पिता रो आबरू उतार देवे, एड़ी औलाद तो इण पीछे तो ई भला बिना औलाद ही। हाँ सा। जणा नंबर 4 माथे ओ दुख बतायो कि भाई दुष्ट औलाद जलम जावे जणा उण आदमी ने बड़ो वो दुख हुया करे। हाँ सा। अब नंबर 5 माथे मनोहर सिंह जी कांई कह्यो है? हाँ सा। के कुसंग रे माई बैठणी आदत पड़गी। हाँ सा। अब कुसंग रे मायने देखो, मदिरा पीणा, मांस खाणा, जुआ सट्टा खेलणा और पर नारी गमन करने वास्ते एड़ा दुष्टां रे हाथे जावे। हाँ सा। अब देखो बिने कर्मां रे मायने कीं न कीं बिजोग पड़ियो। अर पिछले भो रे मायने है जको कोई राम जी रो नाम लियो नी, दान पुण्य करियो नी, अर पाप ही पाप करियो, जणा बिण पाप रे कारण सूं बो कुसंग रे माई पड़े। हाँ सा। अब कुसंग में पड़े जणा देखो मनोहर सिंह जी, दुनिया रो एक रीति हुया करे। हाँ। के आदमी री एक पैठ हुया करे। अरे सा। और आदमी रो साहूकारो कच्चे धागे आळे ज्यूं हुवे है। अरे सा। तो वो कच्चे धागे ने थोड़ो ताणे तो वो टूट जावे। टूट जावे सा। अब बिने गांठ देवे तो वो हर जगह बा गांठ अड़िया करे। अरे सा। तो पांचवें नंबर और चौथे नंबर जको बतायो है नी के भाई इण हिसाब रे मायने ओ दुष्टां री संगति करे तो वो आदमी मरिये समान हुवे है। हाँ सा। अब आपने कहूं मनोहर सिंह जी, और छठे नंबर कांई बतायो है? हाँ सा। छठे नंबर कह्यो है के जको उणा कर्म ही तो हा माठा, अर गांव रे मायने पहले नंबर रो दारिद्री वे है। हाँ सा। नी तो कोई सुथरो मकान, अर छानड़ी बणायोड़ी जको बरसात आवे जणा बाई है जा रे टपके। टपके सा। अर घर में एक ही मोचो बिस्तर ढंग रा नी। नहीं सा। अर जे कोई दो गनायत आयगा वे तो बाने वो तो चाय ही पाई सके कोई नहीं। अर गांव में कठे कोई बात चाली, अर कोई मिंदर धर्मशाला गौशाला उगाई आळा आए तो कह रे भाई इण फलाणिया रे, ए वो तो बापड़ो दारिद्री है, इण कने तो कीं है कोई नहीं। तो आ भी देखो मनोहर सिंह जी, एक 32 दांतां री बायका हुया करे है। वे सा। अर बिने मतलब परिवार रा न पड़ोसी ने जका बे रोज जबान हूं कह कहन कोई आए कह रे भाईड़ा जावणदो, आरे तो कीं कोई नी। ए तो हाव दालिदरी गरीब है। अर आरे तो थे छोड़ दो, आने तो कीं कोनी, आरे कने कीं लेण देण बात है कोनी। अरे सा। तो रोज 32 दांतां री बायका हूं यूं कहणा हूं वो हमूदो ही पींदे बे। अरे। तो वो छठे नंबर दुख बतायो है कि भाई सबूं ज्यादा दारिद्री वे है, वो पछे जिंदो ही मरिये समान हुया करे। वे सा। तो देखो मनोहर सिंह जी, विद्वान लोग केड़ी केड़ी बातां समझाई है। हाँ सा। कि एक एक बात रो कोई मोल नी, अनमोल शब्द है। अरे सा। के भाई ए संसार रे मायने मोटा छह दुख है। हाँ सा। जको कि नहीं पिछले भो रे मायने पाप करियोड़ा वे, जणा ए एड़ा छह उने दुख मिले। अरे। अर ए छह दुख बिने लागू हुवे, तो वो है जको अग्नि में जले नी। हाँ सा। वो बिना अग्नि मतलब जल जावे है। हाँ सा। कारण के अग्नि में तो हर चीज जलीजे। अरे। के भाई लकड़ है, लोह ने एकर है जको लाल बूंद करन बिनो वर्ण पलट दे, इतनी अग्नि तेज हुवे है। हाँ सा। पण ए छह दुख वे, वो आदमी सांसे सांसे हूं चिंता चिंता हूं बिना अग्नि जल। अरे। तो कारण कांई है कि हाँ सा। मनोहर सिंह जी, अच्छा कर्म हुवे नी, तो उण आदमी ने है जको सात सुख मिलिया करे। मिले सा। जणा कह्यो है कि भाई संसार रे मायने ए छह मोटा दुख है। पहले नंबर पत्नी वियोग, दूसरे नंबर परिवार रिश्तेदारां में बेइज्जत होणो, हाँ। तीसरे नंबर माथे घणो कर्जो ऋण हुयोड़ो, अरे। चौथे नंबर अर दुष्टां रे भेळो बैठणो, हाँ। पांचवें नंबर बतायो है कि भाई आपने कांई केऊं एड़ा बे कुसंग आळां रे भेळो बैठणो। बैठणो सा। और छठे नंबर बतायो है कि घणो दारिद्री गरीब होणो। हाँ सा। ए छह दुख है जको बिने बिना अग्नि जलाई देवे है। जलाई देवे। तो एड़ा दुखां हूं तो राम जी बचावे। अर भगवान री जे कृपा हुवे तो कोई तरह रो दुख हुवे कोई नहीं। अब देखो कवि कांई कह्यो है मनोहर सिंह जी। हाँ सा। के देखो अब ये कायदो हुया करे है। हाँ सा। जणा कवि लोग एक दूहे रे मायने समझायो है कि माठो धोरी। अरे। धोरी किने के मनोहर सिंह जी? बळद ने। तो हमें तो है कांई है, ट्रैक्टर न जीपां न कारां न कनाड़ा फोड़ कणपड़ा तोड़ है, साधन बापरगा डीजल पेट्रोल आळा। अच्छा। पहली जकने घर रो ऊंट रो बळद रो हळ होतो नी, जणा कहता भाई यांरे घर रो हळ है, ए तो होरा, कोई बात री कमी है कोई नी। अब उण टेम रे मायने बिने एकली बळद रो तो हळ। हाँ। अर बो ही पांच एक पांवडा बेवे, हळ बेता बेता बो तो बीचे ही गोडी बुड़ परी, नीचो बैठ। अरे। अबे अठीनूं मनोहर सिंह जी बा बरसात हुयोड़ी जमीन हूके। हाँ। अर गांव रा हगळा खेती करे, अर बिने बो बळद माठो जको बिने खेती बिना राख। अरे। माठो धोरी र ठोठ गुरु। अरे सा। अब गुरु हावीज ठोठ वे, अर कोई बात ज्ञान जाणे ही नी, तो बे कीं काम रा कोई नी। माठो धोरी ठोठ गुरु र कुआ कड़वा नीर। अरे सा। अब अठीनूं है जको लोन उठाई परोन कई लोगां कनूं कर्जो लाई, अर बेरो खोदायो रे भाईड़ा, बढ़िया मीठो पाणी होई, अर पछे बढ़िया लाइट लगाई देवां न, पछे बढ़िया जीरो बावां न, इसबगुल बावां न, कई सब्जियां बावां। अर बढ़िया है जको तरबूजा न खरबूजा बावां न, गेहूं बाजरी घणाई होई। अब इण तरीके हूँ किता दोरा हालूं बो बेरो खोदावे। अर पछे मनोहर सिंह जी पाणी, खार, जहर, चिड़िया पिए तो ही मर जावे। तो इण जैड़ो संसार में कोई दुख वे कोई नी। क्यों? माथे बो कर्जो करे के अपणे बेरे में पाणी घणो ही मीठो मिली, अर पछे खेती करां जको एक 12 महीना वाली फसल हूँ है जो कर्जो उतर। अर पाणी जको बेरे रे मांई खार, जहर, पछे थने कांई केवूं इणे के भांत रो। अर जे पाणी रो वेड़ा खारा पाणी रो एक गुटको लियो वे, तो पेट रे मांयने अकंडिया पाणी होय। अरे। जणा कहो माठो धोरी ठोठ गुरु र कुआ कड़वा नीर। अरे। गांव रो मुखियो वे अन्यायी न घरे कुभारज नार। अरे। जणा ए पांच ही दुख वे आदमी रे शरीर। हाँ। ए पांच दुख है जको ए आदमी पछे बो मन ही मन रे मायने दुख पावे न पिछतावे। अरे। अर राम जी री कृपा हुवे जणा बिने कहे नी भाई सात सुख मिले है। मिले। तो कवि लोग कह्यो है नी के भाई कर्म बिना कोई चीज नी मिलिया करे। हाँ। भागां खेती नीपजे र भागूं ही दूजे गाय। अरे। देखो मनोहर सिंह जी, ए बढ़िया फसल, एक तो पड़ोसी रे तो पाड़ है जको 16,000 रो ही हगळी फसल हुवे कोनी। अच्छा। अर बिनूं आधे खेत रे मायने ही एक पाड़ला पड़ोसी रे 6.5 लाख रो हासल आई है। अरे। पण कारण के बे मेहनत करी न बांरे किस्मत साथ दियो। अच्छा। जणा के भागां खेती नीपजे अर भागूं ही दूजे गाय। अरे। घरे धीणो है जो मनोहर सिंह जी, कर्मां बिना धीणो राखीजे कोई। और भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय, भाग बिना रे परसराम जीमियोड़ो ही घिर जाय। अरे। जे कोई कर्मां मांय नी लिखियोड़ो वे, तो जीमियोड़ो ही पाछी उल्टी होय जाय। अब ए जको बातां कवियां लोकां बताई, जकी श्रोता रे हामी पेश करी, के भाई संसार में छह एड़ा दुख है, जको आदमी ने बिना अग्नि जलाए। अरे। अब कोई अगर भूल चूक त्रुटि हुई है तो मैं आप सब लोगों को क्षमा चाहूँ सा, और आ बात आपने केड़ी लागी जो कमेंट करन कहीजो। और बोलो सियावर रामचंद्र भगवान की, जय हो। बोलो श्री जगदम्बे मात की जय हो।